चली छपरा जिला के घुमा दी ऐसा एगो गांव जहां ज्यादा बारिश हो जाए तो चलावे के पड़ी नाव। नमस्ते छपरा बिहार। जनता की है ललकार, बंद करो ये भ्रष्टाचार। देखिए अभी हमनी के मौजूदगी बाटे मढ़ौरा विधानसभा के नगरा सिसवा गांव में, जहां की विकास के नाम पर नेता लोग खाली देख सकत नहीं लूट ले वालों। दूर दूर तक जहां तक नजर आई रोड पर पानी लागल बा, यानी कि ये होला विकास। अभी वोट नेता लोग के काम बा घूम के मांगल, आ विकास करे के कोनो जिम्मेवारी नहीं है। खाली जनता लोग बुर्बक बनल रहा लोग नेता लोग के पीछे। देखिए हम नाव के चर्चा काहे कोई नहीं है, नाव के चर्चा ये चलते कोई नहीं है कि ये जाके रोड के स्थिति देखी, मतलब कि इतना खराब बा कि रुआ गाड़ी भी लेके नहीं की जा सकत। यानी इतना रोड खराब रहा कहीं के थोड़ा सा ऊंच क के अगर बनवा देवल जाए एकरा के तो जाके लोग परेशान हुई कहियो। इहे बा हमनी के बिहार। वोट और जाति के नाम पर बिहार में वोट देवल बंद हो जाए तो बिहार के विकास हो जाए। जय हिंद, जय बिहार, जय बिहार।